संगवारी हो, अभी हमन आहन हमर गांव के बरदिहा कर, और देख सकते हो बहुत अच्छा अच्छा यहाँ सुहई बना है। और अभी दिवाली तिहार आने वाला है तो फुल तैयारी चलत है। त अभी हमन बहुत अकन जानकारी लेबो एकर मन के बारे में। तो हमर गांव के बरदिहा हरे, त अपन नाम बता देगा। मोर नाम कुंभज यादव है। और यहाँ कब ले लगे हो आप मन? मैं यहाँ कम से कम वहाँ 17-18 साल हो गए। ऐसे का? हाँ। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो कि बहुत अच्छा अच्छा सुहई बना है। एला का के बना होगा? ये है, आधा झिल्ली बोरी है, हाँ, हाँ। आधा प्लास्टिक है, आधा बाँक है। और जैसे कि कोई कोई संगवारी मन अउ दे हे ऊन फून जौन लगे है अपन हिसाब से, वो पूरा सुहई मन में लगे गे है। हाँ, अपन हिसाब से जैसन बनाल के है। अब ये दे कैंची फाक बनाल के है, दे कैंची फाक बने है। हाँ, हाँ। अब ये दे ऊन वाला गीठा बनाल के है, फांसा वाला, ये फांसा मारा है। और जैसे के दे है, हाँ। बोरी वाला, ये बोरी हिसाब से अपन अपन दे है, तो एला दे है कि ले होगा? ले घला हन, आधा देलो है। हाँ, हाँ। जैसे के दे बोरी वाला दे गे है। अब ये प्लास्टिक लेवाए गे है। हाँ, और ये बाँक ये के है। बाँक के। तो बाँक के बात आगे, ते बाँक वाला ला कब ले बनाए के चालू कर देते? बाँक जैसे के दे अपन लग गए आठे से अब ये दे जन्माष्टमी आगे, जन्माष्टमी माने हन। और माने के बाद जैसे पित्तर पाख लगिस ना, तहन फिर खाने के चालू हो जाथे हमार। और जौन सरोना है सरो, करिया करना है तो करिया कर, नहीं तो फिर पानी में पानी में बना। अच्छा, ये कलर घलो हो जाथे? हाँ, ये पूरा करिया बोर देबे ना, जैसे कि लद्दी में बोर देला, पूरा करिया हो जाही। ओकर हिसाब से बनाना है तो जैसन बनाना है तो बना ले। ऐसे। और ये अपन मन के ठाकुर मन के देवता मन में जैसे जगथे, हाँ, हाँ। घरोधी हिसाब से अपन मालिक मालिक जैसन जैसन मेन मेन है, तिकर तिकर मन घर के, ये देव मन के लाइन में है बे नहीं। हाँ। तेला पूरा चघाना है। त जे दिन बांधे जाथे सीजन नहीं है, हाँ। अभी सिराही, हाँ। कम से कम जे दिन चघाना है, 3 दिन सिरजाना है ला, ऐसे ही। और जैसे कि अभी हमर शीतला के, हाँ। शीतला के ला तुरंत बनाना है, हाँ। उही दिन कोड़ना है, उही दिन बनाना है। तो उस दिन आप मन रहो तब बताबो, ऐसे का? नहीं रहो ते कोन दिन नहीं बता पाबो कि नहीं बताबो तेला, है ना जी? तो ये मजूर पुक मन ला जंगल से लाहो? आधा जंगल के है, आधा लेलो है। अच्छा, लेल घलो लगथे? हाँ, लेल लगथे। काहे कि एकर 200-250 सैकड़ा है अभी। हाँ, 200-250 सैकड़ा है। अब ये वाला पीक है ना, हाँ। जैसे कि दे टूटे है ना, हाँ। ये वाला पीक है दे, प्लास्टिक आहे। ये है कम से कम 90 रुपया के। अच्छा। हाँ, ये जैसे कि एकर रस्सी है नहीं, ये प्लास्टिक टूटे है। एकर अंदाजे लेबे तो वह कम से कम 150 के है। हाँ, एकर हिसाब से सोचे लागी ते तो गए, तेकर हिसाब से मालिक मन घर जैसन बनाना है, बनाना है। अब गरु गाय में बांधथो ना, तो छेरी वेरी में घलो बांधथो का? हाँ, छेरी मन के घलो के। उदी दी दिखला छेरी ला। अच्छा, ये दे, ये छेरी मन के। हाँ। अपन हिसाब से। ये जैसे बांध दे छेरी में। और फिर रहन दे। जिकर घर अब लक्ष्मी नहीं है तो छेरी अच्छा लक्ष्मी है रे भाई। है नहीं? चलो। और जैसे कि हमर गांव में तो बरदिहा है ना, हाँ। तो बरदिहा, पहाटिया, छेरका, ये कौन कौन लगथे, तेला बता दे। छेरका हाँ अलग होथे, पहाटिया अलग होथे, और बरदिहा अलग होथे। बरदिहा जो गांव भर के बीड़ा लेथे, तेला कथे बरदिहा जी, ना। और पहाटिया अलग से लगाए लागे, जैसे कि बैला भैंसा वाला है। हाँ, हाँ। बैला रही, भैंसा रही। पहली हमर गांव में रिहिस का? पहली दोहट रिहिस हमर गांव भैंसा। हाँ, हाँ। और भैंसी, भैंसा, बैला घलोक रिहिसे, गाय घलोक रिहिसे। तो मोला पहाटिया कहाय, और मोला बरदिहा कहाय। ऐसे। तैसे दो हेट रिहिसे, और चार हेट रिहिस पहली। अब तो एक हेट हो गए सब वहाँ। भैंसा कहा, चाहे पहाटिया कहा, चाहे बरदिहा कहा, एकेच सब वहाँ। त हमर गांव में के छानी होही अउ के गरु गाय होही ऐसे? अब मान लो बात होही 180-85 सानी होही। तेमे के 500-550 गरु होही। हाँ। त सबो में बांधना रथे कि? सबो में नी बांध सकन, काबर एके घर के गहिरन, त एके झन के कहाँ पुर सकबो? मालिक मन ला साथ मांगथन ना, त उही मालिक मन आथे, त कोई कोई मन बनाथे, त उही 250-300 के लगभग बनथे सुहई ह। त ले दे के 400-500 तक के नी बन पाए, 400 बनथे। त उही 400 में कुछ कुछ गरवा बचथे, तहन बाकी टोटल गरवा हो जाथे। त संगवारी हो, यहाँ हेल्प करे बर बहुत अकन आय रिहिस हे बनैया, हाँ, ओकर मन के नाम ले देगा। अभी जैसे कि अब का है, काका का नाम है, नाम ला तो नहीं जाना यार। अच्छा, नाम भुलात हो का? हाँ, नाम भुला जात हो। का है, अब नाने नाने लइका हरे, मोर जोन के रतिस तो जानते हो, है नी? गांव में बहुत अकन हे और देख सकते हो बहुत अकन बनाए हे। हाँ। एकर तैयारी कब ले चालू कर देते हो? एकर तैयारी है, मान के चल, जैसे कि दसरहा माने हन, दसरहा के 2 दिन पहली, मतलब 100 ठो बनाए रहिस हे, हिम्मन लइका मन हा। ओकर बाद यदि चालू हे, ते चालू छे। हाँ, कुछ कम 300 पूरा त आ गया सोहई हा। हाँ, लगभग 300 पूर दे। वही मान के चल, 150 बनही नहीं, तब 350 हो जाही। हन, बाकी कोई कोई कर बाँची हो, कोई कोई कर छूटी, ऐसे टाइप के रही। हाँ, पूरा तो नहीं पूर सकन, बस्ती फेर अब कहाँ पूर सकबो ना, है नहीं? हाँ, ऐसे है। जैसे सुहई बांधथो ना, तो काक दिन शुरू करथो और काकर घर पहली बांधथो, कहाँ बांधथो, एला बताओ थोड़ा सा। जैसे कि सुरुती बांधथन हमन ह। त सुरुती बांधथन, तब हमन कुमारिया मन, कुमर्रा मन का बांधथन। या कुमर्रा मन ला नहीं जानहूँ, लेकिन हमन ह गोंड़ कथन ना, त गोंड़ मन का पहली बांधथन। अउ गोंड़ मन घर ले बांधे के पहली उकरे देवता पहली हरे, त उकरे देवता ल पहली बांधथन। अउ परंपरा चलत हे भाई, अब चलते आत हे। ये वाला तो छोड़ दिही ते तो कौन जाने का हो जाही, तेकर कोई गारंटी नहीं है। त ओला त हमन नहीं छोड़ सकन। ओकरे मन घर ले चालू हे ते चालू छे। गौरा घलो ओकरे मन घर निकलथे। अउ जैसे कि सुहई घलो ओकरे मन घर ले शुरू होथे। उंचे ले पहली शीतला लाबो, तब उहाँ ले जाबो, ओकरो देवता शीतला के पहली ओकरे देवता हे। हाँ, त उही ला पहली ला मानथन, त उही ला ओकरे मन घर ले चालू करे हन। त उही ला पहली हे करबो, बांध बूंदी के, तब फिर ओकर बिहान दिन गोवर्धन पूजा हे नहीं, ते दिन पूरा बस्ती भर ला बांधथन। अउ लास्ट जेठउनी तो 5, 16, 17, 18 घर के हवे, त वो तो रोज अलवा चलथे छे। कांदा कुसत खाए के दिन हवे छे, ऐसे हे। अउ देवारी तिहार ते तुहरे तिहार हे, मेन तिहार। हाँ, तुहर मन के बिना तो काम ही नहीं चले। त जैसे कि हाथा वाथा देल जाथे नहीं का, त ओमे कैसे होथे? हाथा देल जाथे त वो ह साल भर के, मतलब वो ह ये चिन्हा हे, चिन्हा मतलब वो ह बंधना हे। जैसे कि गोवर्धन पर्व ल तो उचारिस ना हमर कृष्ण देव ह, 2 दिन के बंधना ल बांधे हे कि ऐसे टाइप के बांध देबे ना, ना घर में वो आँच आन नहीं दे। भले चुहू जही, लेकिन आँच आन नहीं दे। वो उधरन नहीं दे। ओकर थप्पा पर गे ना त नहीं उधरे। वो किस्मत हे। अब वो काय दमे नर्वस रही दीवाल ह ते तो उधरबेच करही। लेकिन ओकर अथाह हे भाई, आज तक हो गया, अतिक दिन हो गए हमन ह नहीं रहेन तब हो हमर सियान मन मारतेच छे। तो उमन अभी तक के नहीं कहे जे जगह मारे हन ते जगह चूहे नहीं हे से कहिके। हाँ, और ऐसे हे। एक बात और पूछना हे कि सुहई ला बनाए ला कहाँ सीखे होगा आप मन? काकर से हमन सीखे? हाँ, जैसे कि हमार बाप रहिसे, हाँ, हाँ। वो सिखोइसे। अउ हमर बाप के हे, ओकर बाप ह ओला सिखोइसे। हाँ, हाँ। हाँ, पहली हमर नाना मन सिखोइसे। हमर बाप तो खैर हमर बचपन में गुजर गे रहिसे। हाँ, तो उतना नहीं जानन हमन, लेकिन हमर नाना ह ज्यादा सिखोइस मोला। कि अइसन अइसन बनाए के, कि अइसन कोड़ना हे, बाँक घला कोड़े के, त अतिक में मिलही, त अतिक में मिलही, त 2 फीट ला कोड़बे कि त 2 फीट ला, 3 फीट ला कोड़बे, त ऊपर चघही से कहा। तैसे तैसे बना हे, त ओकर हिसाब से चलते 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 हे, जी। अउ चलते रही। आप मन ह घलो सिखावत होइहा। अभी लइका मन ला सिखात हन, कि अइसे अइसे करो, बनही कि नहीं बनही तेला ना। हाँ, हाँ, तो ये साल तिहार कब मनात हो? अब तिहार कोन दिन का दिन मनाथे तेला जी, महूँ तो उतना नहीं जानों। लेकिन शायद 20 तारीख के, कब हे? 20 तारीख के। तो हमर जो छत्तीसगढ़ में सुरुती के दिन ला, लक्ष्मी पूजा के दिन ला सुरुती अइसे कथे। हाँ, लक्ष्मी पूजा के दिन ला सुरुती। अउ गोवर्धन पूजा के दिन ला देवारी अइसे कथन ना। त ले गा, बहुत बहुत धन्यवाद, हाँ, अतिक जानकारी दे हस। ले ना, ठीक हे ना। अउ समय मिल जही तहु, सबो बन जाय रही सोहई। अभी तो आधाच बने हे। हाँ। मेन मेन सोहई नहीं बने हे, सबो सोहई बनही नहीं। तब हमर साथी भाई मन वही, हाँ। पसंद से खड़े रही अउ मस्त खींचे ही नहीं, तब देखो। हाँ। तो संगवारी हो, लक्ष्मी पूजा के आत ले पूरा बन जाही सोहई मन ह, और अभी बनतेच हे। हाँ। तो बहुत अच्छा लगिस हे, जानकारी दिस हे। आप मन ला कैसे लगिस हे, हमन ला कमेंट करके जरूर बताओ। चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, बेल आइकन दबा दो। हमन संगवारी हो अइसने गाँव मन के वीडियो बनात रथन और बहुत कुछ जानकारी ले कोशिश करबो देवारी तिहार के दिन, अउ बताही हमर सियान मन ह। हाँ। तो चलो, मिलथन नवा वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। धन्यवाद। छत्तीसगढ़, हाँ।